कहला में पड़ के नारी के सिंपल रह शब्द सुनने के बाद ध्यान से एकदम आनंद आई और अंतिम में ताली बजाए ठीक लगी। तो कहला में पड़ के नारी के दुख देला बाप मतारी के। बिया हो जाता लड़का कहत रह मैं आलू समझावत दे कि का रखे बड़ा है पूरी पुरनिया के फेगो होने बहरी कहीं दिन भर पानी हो तो चाय हो होगम हो तो बेडे पे। कहला में पड़ के नारी के दुख देला बाप मतारी के। लड़का कमाता बाहर खूब पैसा कमाता लेकिन धिधिकार तुहर कमाई के कुछ ना जाने लमाई के। काहे मेहरी के बक्सा भरल बा। मेहरी के बक्सा भरल बा साड़ी से लहंगा से हर चीज हमें कुछ खोजे के नहीं अर्जुन भैया। लेकिन माई धिधिकार तुहर कमाई के कुछ ना जाने लमाई के। काहे मेहरी के बक्सा थका चलबा कमाई तरसेली साड़ी के। कहला में पड़ के नारी के दुख देला बाप मतारी के। बाबूजी द्वार पे रोत रहे काहे खातिर ए बबुआ देखिए आशीर्वाद प्यार बहुत बहुत धन्यवाद गार्जियन से। ए बबुआ तने पानी ले आओ। बबुआ कहते रहे कि एकदम चुपचाप बोझे बैठो घर नहीं खियावे के दिन भर पानी मांगता रहो कुछ काम बाकी ना हमारा अर्जुन भैया। बाबूजी रोवे दुवरा और दवाई के बिना पुवरा बाबूजी रोवे दुवरा हर दवाई के बिना पुवरा पानी देनिहार केहू नहीं खे पानी देनिहार केहू नहीं खे। ना कि मंगला पे सुनेल गारी के कहला में पड़ के नारी के कि दुख देला बाप मतारी